जमीन ना देता। न्यू क्यूकर करा हो? अंकल। ना, ना करा है। अंकल, हाथ छोड़ो। एक टिंगरी परे नै हो ले। कुछ ना पगली, जब तो पढ़ाई राज, हाथ छोड़। मैं पढ़न खातर आ रही हूँ अड़े। अर या ले तेरी किताब। बेटी, इन किताबां नै तो छोड़ दे अर भाई का बैग सै वो पैक कर दे। माँ, ईब तो पढ़न बैठी हूँ, थोड़ी देर तो पढ़न दे। अर भाई खुद नहीं कर ले बैग पैक? ए तन्नै बेरा है, तेरे भाई कितने बड़े पेपर की तैयारी कर रहा है। हर रात पढ़दा पढ़दा वो लेट सोया था, अर ईब भी लेट उठेगा, अर फिर वो कोचिंग पे जावेगा। तू ही कर दे उसका बैग पैक। हाँ माँ, मन्नै बेरा है कि वो कौन से बड्डे पेपर की तैयारी कर रहा है। आईएएस की तो तैयारी कर रहा है, वा ए मैं कर रही हूँ। थमने कदे मेरे ते तो कही ना कि कोचिंग कर ले, इब मैं खुद पढ़ूं तो तम उसमें भी रोक टोक करो हो। सबके बस की बात ना सै यो पेपर क्लियर करना। तू अपने घर का काम कर ले, तेरे खातर यो ही ठीक सै। तेरा भाई करण तो लाग रहा सै पेपर की तैयारी। लोगां ती कोचिंग लेके यो पेपर क्लियर ना हो रहा, या कर देगी घर बैठी पेपर क्लियर। मन्नै तो तम कदे पढ़ने ना देते। उस रद्दड़ पे इतना पीसा और टाइम खराब कर रहे हो ना माँ, एक दिन देख लिए तेरी छोरी तेरा नाम रोशन करेगी। ए ठीक सै, जा उसका बैग पैक कर दे। सुणै सै के तम ना? हाँ। इस छोरी के भी करवा दे ना कोचिंग। कित करवा दूं कोचिंग? पैसा सै एक भी घरां? एक का तो मुश्किल खर्चा पाट रहा है, इसने और दिवा दो कोचिंग। इस ताईं कोचिंग दिवाण का के फायदा, अपने के काम आवेगा? ब्याह थाए पाछा अगलां के घरां जाके कमावेगी। खामखा कर्जा क्यों बढ़ाणा? इसने कह दे अपना घर का काम सीख लेगी, आगे काम आवेगा। मैं एक बार खेत में जाके आऊँ हूँ। जा आओ। माँ। हाँ बेटा। मेरा बैग पैक कर दिया के? मैं कोचिंग पर जाऊंगा। हाँ बेटा, कर दिया। बेबे ने कही थी, मैं कर दिया होगा उसने। माँ, उसने कुछ ना बेरा, आधी किताब तो अड़े ही छोड़ दे है मेरी। पाछली बार भी उसने बैग पैक करया था, कई किताब ना मिली मन्नै। कुकर पढ़ूं फिर मैं? कोई बात नहीं बेटा, मैं उसने कह दूंगी, सारी किताब घाल देगी। और किमे तू नजर मार के तू भी देख लिया कर, पूरी किताब सै कोनी। गुंजन है, ए गुंजन है। हाँ माँ। किताब सारी घाल दी भाई की देख के ने, रह जाएगा दी। हाँ माँ, घाल दूँ सारी किताब। ठीक सै माँ, मैं तैयार हो लियूं इतने। नहा ले बेटा। इब इसने कौन बतावे कि इसकी किताब मैं जानबूझ के घर ने राख लूँ, मन्ने भी तो पढ़ना है। बेटा, ध्यान लगा के पढ़्या कर, बहुत घणा खर्चा लागे तेरी पढ़ाई पे। तन्ने बेरा है अपने धोरै तो के सै, सारा पैसा बाहर ते ठा के ल्या रह्या सूं। बाबू, करण लाग रह्या हूँ तैयारी। देखो, इब का पेपर हो जा तो अपनी ओड़ ती तो कोई कसर छोड़ूं ना। ठीक सै बेटा। बाबू, वो किमे पीसा की जरूरत थी, कोचिंग की फीस बच रही थी, वा देणी सै। बेटा, और कितनी फीस भरनी है? ठा ठा के कितने पीसे भर दिए, कर्जा तले डूबे पड़े हाँ। बड़े पेपर की तैयारी करे सै, खर्चा तो लागेगा। बेटा, तू अपनी पढ़ाई कर, पैसा का जुगाड़ तो मैं आपे कर लूंगा। तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे। ठीक सै बाबू। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै बेटा, दाऊ जाइए। ठीक। कह तो दी, कड़े ते ल्याओगा पीसे? मैं सेठ पे ल्याऊंगा पैसे तो। सेठ पै आगे घणे ल्या रखे सैं। वो ठा ल्यावांगे। कितने ठा ल्याओगा? अपने जनक नौकरी लाग्या पाछे सारे वापिस कर देंगे। ले भाई रामफल, आज 10 तारीख ने तेरे 50,000 रुपये नोट हो गए सै। आ टाइम तै लौटा दिए, ना तू मन्नै जाणै ही सै। ठीक सै सेठ जी, चिंता ना करो, मैं लौटा दूंगा। ठीक सै तो भाई। अच्छा सेठ जी, राम राम। राम राम। हाँ बेटा, तेरे लाडू सामड़ गए तो और घाल दूं? ना माँ, इब तो बस रहे हैं, अगले सप्ताह आऊंगा ना, जब घाल दिए। अरे माँ, हाँ, भूंगड़ा के घालिए इब के। भूंगड़ा के? हाँ। जनक, तेरे कागज किमे काम के ना हो, तो इन्हें चूल्हे में गेर दूं के? खामखा अड़ंगा कट्ठा हो रहा कमरे में। तू पागल है के? तन्नै बेरा है कितने मुश्किल ती बनाए हैं? ये मेरे नोट्स हैं, इन अड़ंगा कहण लाग रही तू। माँ, मैं कहूँ था ना इसने कुछ ना बेरा। आधी बर तो मेरी किताब राख दे है, अर मेरे नोट्स ने ये चूल्हे में गेरै है। हाँ, तेरा दिमाग कड़े रह सै? तन्नै अच्छे भूंडे का कोनी बेरा के, ये पढ़ण के सैं, काम के सैं कोनी। जो काम के कागज हो ना, उन्हें संभाल के रख्या करे। गेर दूं चूल्हे में। हाँ भाई बोरा जी, क्यूकर आणा होया? अरे बैठ रामफल, बैठ। आ गया था मैं तो एक काम। बोल, के काम था? वो तेरी 2-1 बीघा जमीन सै, वा दे दे मन्नै। फ्री में ना लेता, पीसे दूंगा दुगने। अरे भाई बोरा जी, मेरे धोरै सारी ए 2 बीघे जमीन सै, उसमें खाण जोगे दाणे हो ज्यां सै, जब उसनै भी दे दूंगा तो हम खावांगे के? अरे रामफल, इतने पैसे दे दूंगा, 2 बीघा की जगह 4 बीघे ले लिए और किते। अरे मेरा प्रोजेक्ट अटक रहा है अर तू खाण के दाणां पर लटक रहा है। ना बोरा जी, मैं अपनी जमीन नहीं देता। अरे ओ, तेरे ताईं प्यार तै समझाऊं, समझ में कोन्या आवै तेरे। अर जब जबरदस्ती करण लाग गया ना, अड़ै मूत देगा पजामे में, अर फिर जमीन भी देवेगा अर सलाम भी करेगा। ना, मैं अपनी जमीन ना देता। न्यू क्यूकर करा हो? अंकल। ना, ना करा है। अंकल, हाथ छोड़ दो। एक टिंगरी परै नै हो ले। मन्नै बता दी है, जै तेरा बाप जमीन दे देगा तो चैन तै जी लोगे, ना तो बुढ़िया खराब माटी कर दूंगा सारे कुणबे की। किसकी खराब माटी करो हो आप? ओ पहलवान, या गर्मी और कितै जाके दिखाइए। किमें बात भी हुई होगी जी। अरे बात तो इस बुढ़े तै पूछ। छोड़ दो जी, न्यू के करो हो, के गलती होगी म्हारे तै? न्यू तो बताओ, के हो गया? बात सुण ले बुढ़िया, जै समझदारी का काम करो तो या जमीन मेरे तै दे दियो, ना सर पर छात नहीं छोड़ूंगा, समझ जाइए इतने में। ना जी, इसा ना करो। या थारे ताईं आखिरी चेतावनी दूं हूँ, इब तो इस जमीन के पैसे दूं हूँ, ना तो फ्री में भी ले जाणू हूँ मैं, समझ गया? के बात होगी स्याणा, किमे पीसे पैसे तो ना ले रखे थे इसके नै? बेटा, तन्नै 3 साल होगे कोचिंग लेते आणे, जै तू नौकरी लाग जाता तो मन्नै यो दिन देखणा ना पड़ता। हाँ बेटा, ठीक है तेरे बाबू, तेरी खातर इतना कर्जा ठा लिया है कोचिंग खातर। घर और धरती बेच्या भी कोनी उतरे। आज ये जमीन बेच द्यांगे बेटा, वो 2 बीघा सै, तो खावां ही के, खाण के भी लाले हो जाएंगे। माँ, बाबू, न्यू मतना करो, सब कुछ सही हो जाएगा। सही तो बेटी जिद होवै, जब जनक नौकरी लाग जाए ना, के सही है। अरे जनक, हो लिया के तैयार? लेट हो जाएंगे, फिर पीजी वाला गेट का लॉक लगा देगा। हाँ भाई, बस हो लिया तैयार, तू बैठ 1 मिनट, इब आया। ले माँ, किमे पीसे दे दे किराए भाड़े के। राज। हाँ। तेरे धोरै किताब फालतू है के? फालतू किताब? हाँ। फालतू किताबां के करेगी? कुछ ना, न्यू था, थोड़ा मैं भी पढ़ लेती हूँ किताबां तै। के बात है, तू भी तैयारी करेगी यूपीएससी की? ना, मैं तो न्यू बस नॉलेज खातर पढ़ लेती। ना, आड़ै तो ना है फालतू किताब, न्यू है घर नै धरी नी, तू घर तै ले लिए। ठीक सै, तो मैं घर नै आ जाऊंगी, घर तै ले जाऊंगी किताब। ठीक सै। चलां भाई राज। चल भाई, वो भी लेट हो रहे हैं यार। आजा फिर। ठीक है माँ। हाँ, जाओ बेटा। ठीक है ताई। गुंजन है? हाँ माँ। बतलावै थी तू राज तै? कुछ ना माँ, मैं तो सिर्फ न्यू पूछूं थी कि थारी किसी की पढ़ाई चाल रही है। फिर किमे करै सै कोनी, न्यू तो पूछा रे। हाँ, न्यू कह तैयारी बढ़िया कर रहे हैं। फिर तो ठीक सै, ठीक। तै क्यूकर बड़े डाला हो रहे है? हाँ, धर कै आऊँ। सेठ जी, किमे पैसे और दो नै। पैसे? रामफल, के ढंग करेगा? पहले ही घणे हो रहे सैं। सेठ जी, मेरा छोरा नौकरी लाग जा सै, फिर आपके ब्याज समेत लौटा दूंगा। ब्याज समेत? मन्नै मूल मूला उनका कोनी लागै, तू ब्याज की बात करै सै। ना सेठ जी, आप चिंता ही ना करो, आपका एक एक पाई लौटा दूंगा। देख ले भाई रामफल, कर्जा घणा बहुत हो गया सै, तू लौटावेगा कद रै? तेरा खूड बिके भी पंडा नहीं छूटेगा। सेठ जी, आप चिंता ना करो, आपकी पाई पाई लौटा दूंगा। देखां भाई, किसी पाई पाई लौटावेगा तू। चाल, इब तो दे दूं तन्नै पैसा। देख ले भाई रामफल। ठीक सै सेठ जी, एक एक पैसा लौटा दूंगा तेरा। ठीक सै भाई। अच्छा, तो मैं इब चालूं सेठ जी। सेठ जी। हाँ भूरा। यो रामफल के करण आया था तेरे धोरै? यो पैसे ले जाया करै किमे मेरे कन्नै। अच्छा, कितने ले रहा है? दो एक। दो? आ जाओ, हुक्का पीवांगे। ले। ले स्याणी, ये पैसे सेठ धोरै तै ल्याया सूं। उस दिन जनक न्यू कहता ना, फीस देणी सै। बहुत अच्छा करया स्याणा तमने। हमने चाहे कितना ही दुख सुख पाणा पड़ो, जनक नौकरी लगाणा सै। हाँ, जनक का नौकरी लागणा जरूरी सै। क्यों, कर्जा घणा सिर हो गया अपने, ना तो बर्बाद हो जावांगे अभी। हाँ, सही कहवै सै स्याणी, बर्बाद होण में कसर भी के रह जाएगी। कर्जा इतना हो रहा सै, किल्ला और घर बिके भी पंडा ना छूटेगा। इसी के बात करो सो, छोरा नौकरी लागेगा, मन्नै विश्वास सै। विश्वास सै, जब तो खर्चा लगावण लाग रहे सां अक छोरा नौकरी लाग जा। जब भगवान किते म्हारी सुण ले तो म्हारा भी बुढ़ापा आराम तै गुजर जाएगा। सही कहो, सुनेगा मालिक, इसी बात थोड़ी है। और मैं रोटी घाल ल्याऊँ। ठीक सै, घाल ल्या। गुंजन, के करे सै ये? कुछ ना बाबू, पढ़ूं थी, बोलो। और इसे पढ़ाई पढ़ुई, एक चाय की घूंट बना दे। बनाऊं बाबू। ले बाबू चाय। न्यू करे। हाँ। अन किताबां तो दे धरे। अर तेरी माँ जा रही गाम मां नी, रोटी टुक आळा कर ले। बाबू, थोड़ी देर पढ़ लेती। बस हो रहा है, तू धर दे नी किताबां ने अर कर ले काम। ठीक सै बाबू। गुंजन। हाँ माँ। के करे है बेटी? पढ़ण लाग रही माँ। हाँ बेटी, रोटी टुका करे है कोनी? के है माँ, कदे तू कदे बाबू, मन्ने पढ़ण दोगे कि ना पढ़ण दो? बस घणी पढ़ ली बेटी, और छोड़ दे न किताबां ने, करेगी तू एलएलबी, के करेगी इतना पढ़ के ने? रोटी टुका घाल ले खड़ी होके ने, थक रही हूँ मैं जमा। माँ, इब तू आएगी तो तू बना ले। बेटी, मैं परले पाने में गई थी उनके, गुड्डू और के, और हार गई मैं जमा। फिर क्यों जा थी? अच्छा, ये भी तू लेखे लेगी के क्यों जा थी? ठीक सै बनाऊं, जब भी किताब लेके हाथ में बैठूं ना पढ़ण तई, कदे यो काम कर दो, कदे यो काम कर दो। पढ़ण मत दियो मन्ने दो घड़ी। ते तो जबान भी चलण लगी। ले बोल ले, कतरनी ढाल कतर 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 लाग रही है। काम करदी सिर दुखे सै। सेठ जी, एक काम कर दो मेरा। बोल भूरा जी, आपका काम ने के मना करी सै? मना तो कोनी करी है, पर बहुत जरूरी काम है यो। बोलो। तू रामफल धोरै पीसे की ओळ सोळ करे है। हाँ। मन्नै नई फैक्ट्री लगाणी है अर उस खातर मन्नै जमीन चाहिए। बोलो, कित जमीन चाहिए? सांझ पहले दिवा दूंगा जमीन आपने। अरे नहीं, जमीन तो मैं भी ले ल्यूं, पर मन्नै वा रामफल आली जमीन चाहिए जो मेरा फैक्ट्री के सारै लागै है। पर उस धोरै तो इतनी जमीन सै, वो के देवेगा? अरे वाए तो बात सै, मैं उस धोरै जा लिया अर बढ़िया ऑफर दे दिया, पर मेरा सुसरा देण नै तैयार है कोन्या। तो बताओ फिर के करया जा? या जमीन सिर्फ तू दिवा सकै। किस तरह? रामफल तेरे धोरै पीसे की ओळ सोळ करै सै, तो तू न्यू करिए, मैं तेरे ताईं कागज बणवा के दूंगा किमे, तू उन कागजां पे रामफल के गूठे दस्तक करवा दिए। उस आले पैसे मैं लौटाऊंगा तेरे ताईं, वे भी ब्याज समेत। पर भूरा। अरे पर वर हो रही सै, जे यो काम ना करया ना तो उन पैसा नै भूल जाइए तू, वे पैसे ना आवैं। आवैंगे क्यूकर? यो कोई नौकरी थोड़े लाग रहा है। ना भूरा, पैसे नहीं आए तो मर जाऊंगा मैं तो। हाँ, तो तन्नै जिवावण आली बात कर रहा सूं। बाबू, राम राम। राम राम बेटा, बैठ जा। और बेटा, ठीक ठाक सै? हाँ बाबू। जनक आ गया बेटा? हाँ माँ। माँ, राम राम। राम राम बेटा, राम राम। किसी चाल रही तेरी कोचिंग? माँ, बढ़िया चाल रही है। ठीक सै बेटा, तेरे पे सै हम तो दारमदार। तू लाग गया तो हो जा ठीक, ना तो तन्नै बेरा सै किसा सौदा चाल रहा अपना। हाँ माँ, बढ़िया चाल रही है कोचिंग मेरी, पूरा मन लगा के पढ़ने लाग रहा हूँ मैं। हाँ बेटा, जम के पढ़ाई करे, नौकरी लाग तो गया तो सै ठीक है, ना तो घर के हालात और भी खराब हो जाएंगे। हाँ बेटा, सही कह सै तेरी माँ, अपने घर के हालात घणे खराब हो रहे सैं। तू नौकरी लाग जाएगा तो हालात सुधर जाएंगे। अर इब तो सारा कुछ तेरे पे ही दारमदार सै। बाबू, तू घणी चिंता ना करे, अर फिर नौकरी लाग गया पाछे सारा कर्जा तार दूंगा, सब कुछ ठीक हो जाएगा। बस थोड़े दिन की बात सै। बेटा, इब तो तेरे ही पास है। ठीक सै माँ। आ गया भाई तू? हाँ। ले तेरा बैग दे, भीतर धर आऊं। ना, रहण दे, मेरा बैग का हाथ ना लगाइए। माँ, इसने इबकै फेर मेरी किताब छोड़ दी अड़ै। अर मन्नै तेरे ती कह राखी है, माँ, तू मेरा बैग पैक करया करे, इसती ना करवाया करे। हाय, तन्नै कही थी ना इसकी किताब देखभाल के दाऊंगा लिए, फिर भी छोड़ दी ना किताब आड़े इसकी। माँ, मन्नै तो सारी किताब देखभाल करके घाली थी, फिर भी मन्नै किताबां के बेरा कौन सी किताब रह गई अर कौन सी ना। यो एक बार नजर तो मार सकै है। नजर मारना, तू भी तो पढ़ी लिखी होगी, तन्नै किताबां कोनी बेरा, कौन सी किताब काम की सै अर कौन सी काम की कोनी। हाय, तू एक बात बता मन्नै, तू सारा दिन किताबां में सर मारी जा है, वो किताब किसकी है? माँ, वे तो मेरी पुराणी किताब है। माँ, झूठ बोले है या। पुराणी किताब कित तै आवै थी? या मेरी किताब राखै है सारी। हाय छोरी, तू इसकी किताब राखै सै? हम इस पे न्यू कोचिंग पे खर्चा लगाण लाग रहे सां। तू इसकी किताबां नै राख के इसनै राखेगी के? के करेगी तू पढ़ लिख के? आखिर करना तो गोबर भारी सै। इसकी जिंदगी खराब हो जाएगी, नौकरी ना लाग्या तो। अर गैल म्हारी लेके बैठ जा है उन किताबां नै। आज पाछे मन्नै देख ली ना किताब लाई, तो हाड काट दूंगा। चली जा आड़े तै। बनेगी या कलेक्टर। बेटा, मैं घाल दिया करूँ पाछे, अर मन्नै बता दिए तेरी किसी किसी किताब सै। ठीक सै माँ। माँ। हाँ। मैं अपनी सहेली धोरै जाऊँ। के करेगी ये? माँ, उसनै कुछ काम है, बुलावै थी। जल्दी आइए, कदे जाके बैठ जा उड़ै। ठीक सै माँ, मैं जल्दी आऊंगी। तेरा बाबू छो में आवेगा, घणी देर ला आई तो। ठीक सै, तगाजे तै आऊंगी। गुंजन। राज, वो तू न्यू कह था कि तेरे धोरै किताब पढ़ण थी। हाँ, देख कितनी किताब है, अलमारी भरी पड़ी है। जितनी तन्नै लेके जाणी लेके जा, अर पढ़णा तो पढ़ ले। ना, मैं घरां जाके पढ़ लूंगी। ठीक है, तो बता कौन सी किताब चाहिए? वो हिस्ट्री की दे दो। ले। वो राज, काल दे दूंगी मैं आपने। अरे कोई टेंशन ना है, बस तू आ जाया कर। Thank you. ठीक है। अरे सुणै सै के? हाँ, सुणै है। एक चाय घूंट बणा दे। बणाऊं। अर वा गुंजन कड़ै गई? गुंजन तो आपकी सहेली धोरै गई सै। किसी सहेली? किसकी सहेली? तन्नै 20 बै कह राखी सै, उस धोरै घर का काम करवा लिया कर। फेर तेरे भी एक ना जचती, तेरे लाड प्यार नै वा बिगाड़ राखी सै। घर का काम तो कोनी सिखावै, सहेलियां धोरै जा सै। कोई बात ना माननी उसनै, किताबां की नाट्या तो इब वा सहेलियां धोरै जाण लाग गी। कोई बात ना, रोले ना करो, आगे मैं नाट जाई कोन जा। मैं तो न्यू कहूँ सूं, इस छोरी नै घर का काम सिखाया कर, जो आगे काम आवै, किते हांडण ना दिया कर। ठीक सै स्याणा, आगे नाट जाएंगी कोन जा। के हो गया बाबू? क्यूकर छो मारे हो? अरे के छो मारे हां, गुंजन आपकी सहेली धोरै गई थी, our new कह क्यों घाली? उनकी कौन सी सहेली रह रही है माँ? उसके साथ आली तो सारी ब्याही गई, न्यू ही डोलै है वा, उसकी कोई सहेली कोनी। खामखा टाइम पास करती हांडै है, न्यू तो सै ना घर का काम करवा दे तेरे साथ। अरे ठीक सै बेटा, कह दूंगी मैं भी बाहर ना जाया कर। अर मैं तो कह के घाली थी, तेरे बाबू छो में आवैगा बेटी, तावली आइए, फेर वा भी मानै कोनी, उड़ै बातें लाग गई होगी बैठ के नै। ठीक सै माँ, समझा दिए उसनै आराम तै। मेरी चप्पल किधर ही है? मेरी ली पहर ले, चप्पल तो भीतर धरी है तेरी। ठीक सै माँ। राज। गुंजन, तू? हाँ। गुंजन, खड़ी क्यों है? बैठ। हाँ राज। बता, कौन सी बुक चाहिए तन्नै? वो मन्नै ना भूगोल की बुक चाहिए। अरे भूगोल की? या तो मैं पढ़ रहा था। ले तू पढ़ ले, मैं तो बाद में पढ़ लूंगा। न्यू बता, लेके जाएगी अक उरे पढ़ेगी? ना, आड़े पढ़ूंगी। वो घरां माँ बाबू पढ़ण ना देवैं, थोड़ी देर आड़े पढ़ जाऊंगी। या तो बहुत बढ़िया बात सै। जब कुछ समझ में ना आवै ना तो मेरे कन बूझ लिए, ठीक सै? हाँ। देख, मैं यो निकालण लग रहा था, तेरे आ रहे समझ में? हाँ, आ रहे राज समझ में। राज, के करे? मैं तो आड़ै पढ़ण खातर आ रही हूँ। कुछ ना पगली, जब तो पढ़ाई राज, हाथ छोड़। मैं पढ़ण खातर आ रही हूँ आड़ै। अर या ले तेरी किताब। कड़ै जागी पगली? हाथ छोड़ राज। अरे पागल हो रहा के? हाथ छोड़ मेरा। कित जागी? हाथ छोड़ मेरा राज। तू पागल हो रहा, मन्नै के सोची थी, तू के लिख रहा? मन्नै के कर रहा है यो? बेशरम है, तेरै शर्म नहीं आई? दोस्ती के नाम पे धब्बा सै, अर तू, तेरे ती के कह राखी करने रही है? बणाऊं तन्नै कलेक्टर, कलेक्टर तेरे ती। ओ घरा चल, आज मेरा कलंक लगा देती। भाई। सौ बै समझाई थी, अर एक नहीं मानै म्हारी। गलती पे गलती करी जागी। कटवा म्हारी नाक है। मैं कही थी मर थी। शर्म नहीं आवै तन्नै। अरे बेटा सन्नी, के हो गया? क्यों मारै छोरी कै? इससे कने पूछ ले माँ, आज या समाज में म्हारी नाक कटवा देती, इसनै तो मैं। अरे हो के गया, न्यू तो बता दे मन्नै। हो के गया? बहुत बड़ी अनहोनी हो जाती आज। पर थम तो मेरी बात मानो ए कोनी। या राज हर कै किताबां भाळण जा रही थी अर राज इसकै गैल बदतमीजी करै था। थमनै ना बेरा, मन्नै मेरी आंखां देख्या है। हाय, इतने बीच में मुंह फूक लिया। अरे यार तू। कह राखी सै अपने घर, चल, चल। घर का काम सीख ले, पर वा ना जचती तेरे। मेरा जी मत इसी हो इसका। चल, चल। हाँ बाबू, मन्नै थारे ती उस दिन भी कह्या था कि इसके फेरे फेर दे, इसके साथ की सारी ब्याह दी, पर थम तो मेरी बात मानो ए कोनी। छोरा ठीक कह जनक के बाबू, इसके फेरे फेरने पड़ेंगे, ना किते काला मुंह करवा देगी या। फेरे तो मैं आज फेर दूं, पर पैसे हों जब ना। पीसे पासे तो देखी जाएगी, थोड़ा कर्जा और उठा ल्यो। अर जे काला मुंह करवा दिया ना समाज में, तो किते जोगे कोन रहांगे, दीन दुनी तै खू जावांगे। जनक के बाबू, जनक गया सै दिखा रिजल्ट कढवाण नै, छोरा नौकरी लाग जाएगा तो दिखा। हे मालिक, सुणिए मेरे बेटे की, बहुत दिन हुए मन्नै बाट देखदे। हाँ स्याणी, आज जनक का लागणा बहुत जरूरी सै, अर जै नहीं लाग्या ना, तो आपां तो किते जोगे नहीं रहांगे, बर्बाद हो जांगे। के बात बेटा, के रहा? बाबू, ना होया मेरा पेपर क्लियर, फेल हो गया मैं। बेटा, तन्नै तो सारी उम्मीदां पै पाणी फेर दिया। लोगां का कर्जा ले ले के 3 साल कोचिंग करवाई अर नतीजा यो निकल्या। बेटा, मेरा तो इसा जी करै सै अक गोली खा ल्यूं। गोली खाणे तै कोई समाधान कोनी लिकड़ै। शांति राखो, दुख दिया है ना उसनै, तो कदे सुख भी देगा। दे दिया सुख। राम राम रामफल। राम राम भाई भूरा जी। के कहो था, जमीन कोन्या नाम करवाऊं? ये देख, तेरे जमीन के कागज सैं ये। अर इब या जमीन मेरा नाम हो ली सै। फेर तन्नै के बेरा, छोरे, अपणे बाबू नै बता दे, पढ़ गया जमीन किसके नाम सै। न्यू क्यूकर होगी भूरा जी? मन्नै तो किसे कागज पै साइन ना करे। अच्छा, तू साइन करेगा जिब जमीन मेरा नाम होगी। अरे मेरे धोरै 100 हथकंडे हैं, अर तेरे खातर तो मन्नै एक भी ना अपनाणा पड़्या। स्याणा, यो न्यू क्यूकर हो गया? आप ही तो जमा रोड पै आ गए। बाबू, तन्नै इन कागजां पै क्यों अंगूठे करे हैं? बेटा, मैं क्यों अंगूठे करे था? मेरी तो इस तै उस दिन बाद में बात ए कोनी हुई सै। या जमीन तो इसनै धोखाधड़ी करके ली सै। अरे रामफल, मैं तेरे ताईं उस दिन समझाऊं था अर दुगने पैसे दूं था, पर तन्नै मेरी एक नहीं सुणी। अर इब या जमीन मेरी भी होगी अर मेरा एक भी पैसा ना लाग्या। अर बात सुण ले, जै उस जमीन पै पाँ धर दिया, पाँ काट दूंगा तेरे। इब उड़ै अपणी एक नई कंपनी खड़ी होगी, नई कंपनी। भूरा जी, भूरा जी, इसे जुल्म ना करें, रोक ट्रैक्टर नै। अरे हट तू। ओ भूरा जी, तेरे हाथ जोड़ूं हूँ, पाप। अरे बात, अरे परे नै मरे। बाबू, भूरा। अरे, मारो शेर। अरे साले की देही तोड़ो। भूरा जी, इतना जुल्म ना करो, तेरे आगै हाथ जोड़ूं, म्हारी जमीन भी ले ली, छोड़, छोड़ दो। अरे बुढ़िया, तन्नै जुल्म देख्या है कि सही पे मेरा? मारो साले की देही नै बताओ। भूरा जी। अरे तू हट ना बुढ़िया। भूरा जी, भूरा जी, तेरे हाथ जोड़ूं। हाथ जोड़े तो। अरे तू हट ना। अंकित, पुलिस है। काला भाग। अरे काला कित जा हो? अरे मन्नै एकले नै छोड़ के। जनक के बाबू, या तो अपणी गुंजन सै। हाँ माँ, बेबे गुंजन है तो। ये पुलिस क्यां तै आवै सै छेती? बेरा ना माँ। हाँ, किस तै पूछ के जमीन बाहवै था? पूछणा किस तै है? मेरी जमीन है, मेरे नाम सै। अच्छा, किसने करवा दी तेरे नाम या जमीन? किसने के करवा दी? तेरे बाबू ने गुट्ठे लाएड़े हैं, ये देख ले, ये देख। ये मन्ने बेरा है गुट्ठे किस तरह लागे हैं। हाँ सेठ, तू बोलेगा अक मैं बताऊं? सेठ ने के बेरा, रामफल ने गुट्ठे लाए हैं अर मन्ने जमीन खरीदी सै। भोरा झूठ ना बोले, हम तो जमीन बेचां ए कोनी थे। तने धोखाधड़ी करी म्हारे सेती, चाल खेली तने कोए। ठीक कह सै, मन्ने तो गुट्ठे करे ए कोनी। भोरा जी ने दिए थे पैसे मेरे ताईं, मन्ने लगवाए थे काका के साथ गुट्ठे। सेठ जी बताओ, क्यों बुलाया सो? भाई रामफल, तेरे कन पैसे घणे जा लिए सैं, काल नै तू नाट जा तो मैं कहाँ बड़ूंगा? किसी बात करो सेठ जी, मैं नाटूंगा? तेरे पैसे ले राखे सैं मन्ने, मेरे पे भरोसा कोनी? रामफल, भरोसा अपनी जगह सै, मैं तो न्यू मानू हूँ, कागज कार्रवाई अपनी पूरी होणी चाहिए। कागज कार्रवाई? आप लिखण तो लाग रहे सो, जितने पैसे मैं ले जाऊं सूं। रामफल, मेरा एकला लिख्या तै के मना हो, तेरा भी तो प्रूफ होणा चाहिए, अक तू पैसे ले गया सै। सेठ जी, मैं के किते भाग के जाऊं सूं, तेरा एक एक पैसा लौटा दूंगा। लौटा तो देगा, न्यू कर, तू उन कागजां में गुट्ठे लगा दे। सेठ जी, गुट्ठे तो मैं लगा दूंगा, पर न्यू तो बता दे, उन कागजां में लिख के राख्या सै, मन्ने तो पढ़ना लिखना भी ना आवे। लिखा के था रामफल, जो ले गया वे मांड राखे सैं, और के तेरी मिल्कियत नाम लिखवाऊं था मैं? ल्या तो, कित करने सैं मन्ने बता गुट्ठे। उरे सी लगा दे। तो ठीक सै सेठ जी, चालूं इब मैं। अच्छा भाई रामफल, चाल। हाँ बाबू, तेरे गुट्ठे के निशान इनने धोखे ते ले लिए। अर ये कागज भी बाबू इसने नकली बनवा रखे हैं। अर ईब इसने इसके कर्मां की सजा मिलेगी। इंस्पेक्टर। Yes ma'am. जो कानून के हिसाब से कार्रवाई बनती है वो करो इसके ऊपर। और हाँ, 420 का केस लगाना मत भूलना। ठीक है। अरे मन्ने कुछ ना करया रामफल, अरे छोड़ दो मन्ने। अरे मन्ने कुछ ना करया, मन्ने क्यों पकड़ रहे हो थम? मैं तो अपनी जमीन बाहूं था। बेटी तू? अर सेती पुलिस है, अर इतनी गाड़ी। हाँ माँ, थारी बेटी आईएएस बन गई। जो तुम अपने बेटे ने बनाना चाहो थे, वो मैं बन गई माँ। तुमने तो मैं बोझ समझ के ब्याह दी थी, पर मन्ने आगला ए इसा मिला माँ। मन्ने आप तै कुछ बात करनी है। हाँ बोलो, के कहना है? मन्ने आगे पढ़ना है। वो मेरे माँ बाबू ने ना पढ़ाने के चक्कर में मेरा ब्याह कर दिया। कोई ना, जितना आपने पढ़ना है ना, आप पढ़ाई करो। उसने पढ़ाई लिखाई, आईएएस बनाई, इस काबिल करी कि मैं अपने पैरां पर खड़ी हो सकूं। बेटी, तू हमने माफ कर दे। हम सारी जिंदगी भर तेरे साथ बात करते रहे अर आज तन्ने ही म्हारी लाज बचाई। मन्ने भी माफ कर दिए, पर मन्ने आज बहुत गर्व है कि मेरी बेबे इतनी बड़ी अफसर बन पाई। जो मैं ना कर पाया, वो तन्ने कर दिया। अर बेबे, मैं तन्ने गलत समझ बैठा था, मेरी बहुत बड़ी गलती है वा। भाई, माँ, बाबू, तुम क्यों माफी मांगो? मैं थारी तो बेटी हूँ, तमने माफी मांगने की जरूरत ना भाई। माफी मांग के तुम तो मन्ने शर्मिंदा कर रहे हो। ना बेटी, शर्मिंदे तो हम सां अपने किए पर। थारे गोबर के गोस्यां पर नीत डिगाऊंगी मैं। इसा सोना कोन दाब राख्या बटोड़ा में, जो मैं हांडूंगी रात नू पाड़ दी। ए, इब थम कौन से न्यारे हो लिए? सीर में तो सो, इतना कमा के कित जाओगी? अर जो कमाओगी, वो जनक अर जनक की बहू आधा बंटवा लेंगे। ले और बताऊं, उसके धोरै जो लुगाई सूट सिमाण आवै है ना, उनका नाप पाछै लेवै सै, पहला तेरी बुराई करै सै, अक गुंजन न्यू, गुंजन न्यू। गर्मी भी घणी हो रही है। स्याणी। हाँ। मैं खेत में जाऊँ हूँ अर तू टेम सिर आ जाइए रोटी लेके। ठीक सै जी, मैं रोटी तो लेके आ जांगी। मैं न्यू कहूँ थी दूध का डोलू ले जाऊँ, जब जी करे जब चाय बना के पी लियो। ले, ल्या दे फिर। और दूध मैंने गरम कर दिया है, और आप जाके उड़ै दोबारा गरम कर लियो। ठीक सै। ठीक सै। सैनी। हाँ। मेरा लंच पैक कर दिया के? ना, मन्ने तो ना करया, नू कर तेरी भाभी पै करवा ले। ठीक सै। ठीक सै। भाभी। हाँ देवर। मेरा लंच पैक कर दे, मधु सिलाई मशीन पर लाग रही है। हाँ, कोई ना, लंच मैं पैक कर दूँ। अर ऊँ भी मधु के ऊपर काम का लोड घणा हो रहा है, रोज दो तीन सूट सीमने ही सीमने हैं उसने। हाँ भाभी, या बात तो सै, पर एक बात और भी है। के देवर? तन्नै अर मधु नै घर बढ़िया ढाळ संभाल राख्या है। हम दोनों भाई तो घर की चिंता तै बिल्कुल फ्री हो रहे हैं। देवर, घर बसाणा है तो काम तो करणा ही पड़ेगा। इब माँ बापू थोड़ी ना है जो वो कर लेंगे। इब तो देवर आपां नै करणा पड़ेगा। हाँ भाभी, नू करो, लंच बॉक्स ल्या द्यो। आज मैं काम निपटा के जल्दी आने की कोशिश करूँगा। ठीक सै देवर, तू 2 मिनट रुक, मैं ही लेके आई। ठीक सै सैनी, मैं जाऊँ सूं, भाभी लंच पैक कर दिया है। ठीक है, जाओ। कर लिया अपना काम। ले देवर टिफिन। ठीक सै भाभी, जाऊँ मैं। ठीक सै देवर। अरे सुणै है के? कित मर रही सै? बाहर नै आ एक बै। देख ले जे सुणती हो तो। हाँ, के है? क्यूँ इस घर नै सिर पर ठाण हो रह्या सै? तू मन्नै इस गाम में रहण देगी कि ना? के हो गया? क्यूँ खाण हो रह्या सै? तेरे पहले भी बहुत उलाहने आ लिए सैं, अर आज एक नया उलाहना और सुण के आया हूँ। घणे बातां के डले तो फोड़ै ना, किमे होया भी होगा। तू रात नै रणधीर के घर आके के ऊणे टूणे करके आई सै? वा रणधीर की बहू मिली थी मन्नै, अर मेरे ताईं उलाहने दे थी। सौ कुत्ती भौंकै सै, उसनै मैं देखी थी के टूणे टोटके करदी? ऊँ खामखा झूठा नाम लेण लाग रही मेरा वा। वा के झूठ बोलेगी? और तन्नै के लागै सै मैं झूठ बोलूं सूं? तन्नै बिराणी लुगाई पे तो बड़ा भरोसा, अर मेरे पे भरोसा कोनी। मैं तन्नै अच्छी ढाळ जाणू हूँ, ज्यां तै कहूँ सूं। मन्नै बेरा सै म्हारा सूर कौण सी कुरड़ी पर जाके कितना गू खावैगा। घणा दिमाग खराब तो करै ना, मेरा पहले हाथ जळ गया चाह बणांदे नै, ऊपर तै तू और दिमाग खराब कर दे। तेरा लठा ही कसर रह रही है और के मां ना। स्याणा, तू लोगां की बात सुण के घणा लाल ताता ना होया कर। लोग तो अपणे घर में आग लगाण नै तैयार रहै सै। न्यू करे, के तो तू ये उल्टे सीधे काम करणे बंद कर दे, ना कदे न कदे कोई के तो तेरा सिर फोड़ेगा के मेरा। ठीक सै, इब तू आराम कर, चाह बणा राखी सै, ल्याऊं सूं घाल के, दोनों जणे बैठ के पीवांगे। पी राखी है चाह। ओहो, मरोड़ में बहुत तावळा बणै है। पहले तो खड्डे खोद दिया है जगह जगह, इब या चाह प्यावैगी मन्नै। मधु, कितनी देर का और काम बेबे? तू बता के करणा है, मेरा काम तो सारा दिन न्यूए चालता रहेगा। मैं तो नू कहूँ थी कि मैं एक बार घेर में हो आऊँ, भैंसां नै पाणी प्या आऊँ, गोबर गेर आऊँ अर गोसे पाथ आऊँ, करीब 1 घंटा लाग जाएगा। ठीक सै, तू आराम तै सारा काम करया, तू आवैगी इतणे मैं घर का सारा करे पाऊंगी। ठीक सै जीजी, वो बर्तन धरे हैं जूठे, उन्नै मांज लिए और दोपहर की सब्जी काट लिए, आके मैं बणा दूंगी। ठीक है बेबे, मैं आटा भी गूंदी पाऊंगी, तू आके बणा दिए रोटी सब्जी। हाँ ठीक सै, फेर मैं रोटी लेके जाऊँ खेत में, और तू दोपहर में आराम तै अपनी सिलाई का काम करती रहिए। बेबे, तू मेरे काम की चिंता ना करै, मेरा तो सारा दिन न्यूए चालता रहेगा। आए, कई बे मैं देखूँ तू रात नै भी सिलाई लागी रहै, न्यूए रहा ना तो तेरा तावळी चश्मा चढ़ जाएगा, खराब हो जाएंगी आँख। बेबे, के करूँ, इब यो टेंडर ठा लिया तो निभाणा तो पड़ेगा। हाँ जीजी, या तो है। चल ठीक सै, मैं घेर में जा आऊँ। ठीक सै, जा। कर ले तू काम। सारी हाण गरम ना होया रह। तो के करूँ तो? ओहो। सुण, तेरे धोरै किमे पैसे पड़े हैं के? के करेगा पीसां का इबे? अरे सरसम का तेल कढ़वा के ल्याणा है। कदे राजी बोल पड़ो, किमे न किमे मांगेगा, कदे पीसे, कदे किमे, कदे किमे। मेरे धोरै जहर खाण नै भी रुपये कोनी नी। तेरे धोरै कदे रहवैं पीसे? ठीक सै, मांगूंगा और किसे पै। सरसम का तेल तो कढ़वाणा ए सै। किरसन है, रे किरसन है। रामफल है, आ जा भाई। तू भी जमा चाह खत्म होए पाछा आवै सै। अरे चाय चूहे की तो किमे ना। और बता, किस तरह आणा होया? भाई ठीक ठाक तो आया कोनी। क्यों, किमे दिक्कत सै? कोई दुख तकलीफ सै? अरे भाई, थारे बरगे पड़ोसी हो जा तो सुख चैन तै के जीण दे हैं। अरे भाई, हमने के कर दिया? वा तेरी लुगाई सै ना, रात नै म्हारा बटोड़ा पाड़ के गोसे चोर ल्याई। या लुगाई तो कोनी जीण दे मन्नै, देख लिया। अरे भाई, कोई और होगा, म्हारे गोस्यां का के काम, हम तो गैस पर रोटी टुक्का बणावां हां। मेरी लुगाई का शक तेरी लुगाई पे सै, ठीक है, जै मारी मैं तन्नै उलाहना देण आया सूं। अरे भाई रामफल, तू भी चाला करै सै। शक होंदे उलाहणा देण आ गया। के बेरा यो काम किसे और का हो, अर तू ठीकरा म्हारा सिर पै फोड़ै है। किरसन, इब तो तू किसाए साफ सुथरा बण ले, पर सारा गाम जाणै सै तेरी लुगाई किसी सै। देख भाई, तू बड़ा भाई सै, मैं तेरी इज्जत करूँ सूं, लेकिन इसका मतलब यो ना सै तू म्हारे घरां आके म्हारी ए बेइज्जती करेगा। हाँ, किसा इल्जाम लगाओ मेरे पै? थारे गोबर के गोस्यां पै नीत डिगाऊंगी मैं। इसा सोना कोन दाब राख्या बटोड़ा में, जो मैं हांडूंगी रातू पाड़ दी। चोर के मान्या करै है, उसने चोरी करी सै। थम दो चंदे ऊपर सो उन तै, कम कोन्या। ओ भाई, तू तारै है घुलण के मूड में, अर कित्ते का गुस्सा कित्ते ना तारै, समझ गया? ताऊ, तू बड़ा है उम्र में, ज्यादा तेरी शर्म करूँ हूँ, ना तो इब नै धक्के मार के घर तै काढ देंदी। थारै कोई बड़के भी राजी सै, देखे नै साहूकार, इब पाछै किसे खोट में पकड़े गए ना, फेर देख लियो। देख लिए तू, पाड़ लिए म्हारा पुंजड़। ऊँ आजा मुंह ठा के, सब नै यो ए घर पावै सै। अरे ओ महाराणी, के सै यो? आज के सूरज नै लिकड़े नै घंटा भी ना होया सै, अर तेरे उलाहणे दो आ लिए सै। स्याणा, मन्नै चाह तो ही पी है, मैं किते गई ए कोनी। असल बात का तो तन्नै बेरा ए कोनी। असल में अपणा बाळक तो सै कोनी, दुनिया की जाड़ बळै सै अपणे ऊपर। आपां नै सब दाबण की सोचै सै, फेर तेरे समझ में कोनी आवै। मन्नै ना बेरा, जै तन्नै अपणी आदत ना सुधारी ना, तो ये गाम आळे एक दिन आपां नै गाम तै बाहर काढ देंगे। कुछ ना होंदा, दुनिया न्यूए भोंक्या करै है। बात सुण, तू सरसम का तेल कढवाण जा था, कढवा ल्या जा। अरे जाऊंगा, इब आया सूं, कोई देर आराम करूंगा। तेल तो तू मेरा कढवा के मानेगी। दूसरे की बात बड़ी मान ले सै, मेरे पै विश्वास कोनी। अच्छा। जीणा हराम कर राख्या है, बाहर लिकड़दे उलाहणा। के करके आवै है, के ना करके आवै। पीसां जुगाड़ होया भी ना तेल कढवावण का। जाऊंगा, थोड़ी देर आराम कर ल्यूं। मधु, ए मधु। आई। आई बेबे। गोसे भी ले आई? और बेबे, उतरवाई है। मींह किसा मौसम हो रहा था, मैं कदे भीज जाइए। इब याद सै तो ले चालूं। ठीक करया बेबे, ले आई तो। अच्छा नू बता मधु, घर का सारा काम कर लिया के? हाँ बेबे, सारा कर लिया, अर सब्जी तो मन्नै बणा भी दी। अच्छा, चलो या तो बढ़िया करया। हाँ, मेरे धोरै टेम था तो मरवा दी मन्नै दो तीन सीटी। ठीक सै मधु, मैं नू करूँ रोटी बणा लूँ, फेर तेरे जेठ ताईं खेत में रोटी लेकर जांगी। ठीक सै बेबे, तो आंदी हाणी एक काम करिए, खेत में तै घिया तोड़ ल्याइए, कई दिन हो गए हरी सब्जी खाई। ठीक सै, मैं तोड़ ल्याऊंगी। जनक बेटा, आ जा, रोटी खा ले। बस ताऊ खा, तेरी बोड़िया लेके आती होगी। अरे पाणी तो पी ले, इस बहाने जोटा भी लाग जाएगा। ठीक सै ताऊ। बेटा, किरसन अर उसकी घरआळी नै मेरा दिमाग खराब कर दिया। के हो गया ताऊ? तेरली ताई न्यू कहवै थी, अपणा बटोड़ा पाड़ के गोसे चोर लेगी। मैं उलाहणा देण पहुंच गया। फेर ताऊ? उलाहणा लेणा तो दूर की बात, दोनों जणे राशन पाणी लेके मेरे ही सिर पर चढ़ गए। ताऊ, उसकी तो सदा की या आदत सै, उसनै तो पूरा गाम रोवै है। वो तो भला माणस है, किरसन ओट रह्या उसनै, ना वा गाम में राखण जोगी कोनी। छोड़ ताऊ, के जिक्रा करेगा इसा माणसां का, तू रोटी खा अपणा आराम तै। हाँ भाई, ठीक कहवै सै। रोटी खा। जनक है, ए रे जनक है। हाँ काकी, भीतर आ जा। आए बहू, कोई कोनी दिखदा। हाँ काकी, के कहो थी? आए बहू, एक गिलास दूध का मांगण आई थी। मेरे दिन में चा की कई बार मन में आवै। मन्नै सोची, जनक होर कै दूध मांग ल्याई गिलास। वा मुड्ढी ले ले काकी, बैठ जा, अर दूध भी मिल जाएगा तन्नै। के सीमा सै? सूट का टाका लाया सै। हाय मधु, तू तो बहुत मेहनती सै, सारा दिन कमाई कै लागी रह। कुआं आराम भी कर लिया कर, क्यों इस देही नै टेम तै पहलां तोड़न लाग रही सै। अच्छा छोरा नौकरी लाग रह्या राज। काम तो करणा ही पड़ै है काकी, काम करे बिना के घर चालै है? ए, इब थम कौण से न्यारे हो लिए? सीर में ही तो सो, इतना कमा के कित जाओगी? अर जो कमाओगी, वो जनक अर जनक की बहू आधा बंटवा लेंगे। हाँ, या बात तो ठीक सै काकी तेरी, काल न्यारे होंगे, जब आधा आधा तो बटाएगा। ये मैं जब तै कहूँ सूं, न्यारे होए पाछे चाहे दिन रात कमाइए, जो कमावेगी वो तेरे धोरे रहेगा, फिर तो कमाण का फायदा भी सै। हाँ, या बात तो सही काकी। और के, तेरा लोग भी कमावे अर तू भी कमावे। अर जनक अर जनक की बहू ने तो घर का अर खेत का बस, पीसे कमाण का ठेका तो तमने ठा रख्या सै दोनों जण्या ने। हाँ काकी, मन्ने या बात तो कदे सोची ही ना थी। देख बेबे, मेरे जो समझ में आया, वा मन्ने कह दी, आगे तेरी मर्जी। न्यू तो कहिए ना अक काकी सिखाण लाग रही सै। ना काकी, आगे तेरी बातां का ध्यान रखूंगी मैं। अरे सुण, कदे तेरी जिठाणी आगे कह दे अक काकी न्यू न्यू कह रही थी, वा लिकड़दी बड़दी तेरी बुराई करे जा सै। के कह काकी, गुंजन मेरी बुराई करी जा है? और के, मन्ने तो तेरी मेर सी आगी, ज्यां तै बताऊं सूं, ना मैं के बताया करूं किसे आगे। अर सुण, मेरा नाम तो लिए ना, ले मैं जाऊं सूं, दूध घाल दे। कदे कदे आ जा कोई सी, न्यू कह सिखावे सै। ठीक सै काकी, ले आऊं। तावली ल्या दे। बस ले आई। मेरी बातां पर गौर करिए। ठीक सै। बेरा ना, गुंजन मेरी बुराई क्यां तै करे है? मन्ने तो आज तक उसके बारे में एक शब्द भी गलत कोनी बोल्या। श्याणा, आ जाओ, रोटी ले आई मैं। आया। हो। सब्जी तो स्वाद बना राखी आज। हाँ, आज सब्जी मधु ने बनाई थी। अच्छा। अच्छा, वो दूध खराब तो नहीं होया? अरे ना, एक बार तो चाह बना के पी थी मन्ने, थोड़ा और रह रहा है, 2-2:30 बजे बना के फेर पी लूंगा। ठीक सै तो श्याणा, तू रोटी खा, मैं न्यार काढ लूं, डांगरां ताईं सानी कित तै होगी फेर। अरे तू पागल है के? इब घाम में तै चाल के आई है, थोड़ा आराम कर ले, घणी कमाऊ ना बने, जै तबीयत खराब होगी ना तो इसते ज्यादा डॉक्टर के देने पड़ जाएंगे। हाँ, इतना घाम ना सेहता मन्ने, जमींदार की बेटी सूं, अपने पीहर भी खेत कमाया करती अर आड़े भी खेत कमाऊं सूं। इतना तो बेरा है मन्ने, फेर भी तेरा ख्याल राखना पड़े है। ठीक सै श्याणा, आप खाओ रोटी, मैं इतने न्यार न्यूर कर लूं, फेर जाकर डांगरां का भी करना है। घरां फेर वा तेरी बेबे रही? हाँ, उस तै ना कराती मैं डांगरां का, मैं अपने आप करूँ सूं। उस तै के सूट सिम जावैं भतेरे। अच्छा ठीक सै, तो तू न्यू कर, या बाजर काट ले एक भरोटी, अर मैं ठा ल्याऊंगा, फेर चाल घर ने। ठीक सै। अरे राम। दराती कित सै जी? उत पाओगी बाड़ा में, बाजर काट राखी उड़े। हाँ ए। राम राम काकी। राम राम। गुंजन है? हाँ काकी। हाँ ए, तू इसे घाम में कड़े तै आई सै? ए री काकी, तेरा बेटा जनक खेत में जा रहा है, उसकी रोटी दे के आई हूँ। ए, मन्ने के बेरा, या घूंघट आली बहू गुंजन ए सै। यो घाम में काला होण का ठेका सारा तन्ने ही ले राख्या सै के? वा थारे दूसरी बहू कदे घर तै बाहर पंजा भी ना धरती देखी। ना काकी, इसी तो कोई बात कोना। अर फेर वा घर का काम भी तो करे है, अर सूट भी सिमे है, वो काम भी घणा ए हो जाए। ए, रहण दे ना गुंजन, मन्ने बेरा सै, वा थारी ए कमाई पे पले है। कित्ते फली फोड़ दिन, सारा दिन में एक सूट लेके बैठे सै, उसे पे बैठी रहे। ना काकी, इसा तो ना है, वा घणा ए काम करे है, दिन रात लागी रहे है। ले और बताऊं, उसके धोरे जो लुगाई सूट सिमाण आवे है ना, उनका नाप पाछे लेवे सै, पहला तेरी बुराई करे सै, अक गुंजन न्यू, गुंजन न्यू, वा तो इसी सै, वा तो इसे काम करे सै। मेरे आगे सारी पड़ोसन बतावे सै, तेरी बुराई बहुत सुणू सूं मैं, मैं तो ऊं कोनी बताऊं तेरे आगे। ना काकी, इसा तो कुछ कोन्या। ना मानने, तेरे भी आगे आ जाएगी, मुंह का अर थप्पड़ का थोड़ा बिच्चा है, तेरी आंख चरड़ देसी खुल जाएंगी। जा सूं मैं तो, मेरा के। सुणो के जी। हाँ, बोल। मन्ने एक बात बताओ, जो रुपये आप अर मैं कमावां हाँ, उनने तो जनक अर गुंजन भी बरते हैं। हाँ, बरते हैं। फिर मेरी बात सुनो, थोड़े बहुत रुपये अपनी सैलरी में तै बैंक में जमा करवाते रहा करो, अपणा बचत हो जाएगी। अर किमे मैं भी बचाऊंगी, फिर जब आपां न्यारे होवांगे ना, तो वा बचत अपणा काम आ जाएगी। मधु, तू आज घर पाड़ण आली बात क्यूकर कर रही है? किसने के कह दिया तेरे ते? मेरे ते तो किसे ने किमे कोनी कही, बस आज बैठी बैठी के दिमाग में आ गई ये बात। बताओ, इसमें के गलत है? देख स्याणी, जो अपणा सै वो उनका भी सै, अर जो उनका सै वो अपणा भी सै। खेत का सारा काम भाई भाभी तो संभाळे हैं, हम भी तो उनका कमायड़ा बरतां हां। पर एक बात बताओ मन्ने, उनका तो कोई हिसाब भी कोनी, वे के कमावे हैं अर के ल्यावे सैं घर ने। वे फालतू की बात सोचणा बंद कर दे, our new कर, मेरी सारी जुराब मैली की पड़ी हैं, उनने धो दे, कल ऑफिस में पहर के जाणी है। ठीक सै, मेरी के किमे सुणो हो। मधु, ले, एक जोड़ी तेरे जेठ के कपड़े इन और धो दिए। ना, मन्ने तो ये जुराब धोणी थी, धो दी। अरे मेरे धोरे चार पांच सूट आ रहे हैं, वे भी सिमूंगी। एक काम कर, जेठ जी के लत्ते तू ए धो ले। ठीक सै जीजी, मैं धो लूंगी। दो दिन हो लिए, हमने कोई 500-700 रुपये दे के राजी कोन्या। बेरा ना हम में गलत सां, यो गाम में गलत हो लिया। यो आवे है जनक, यो सादा भोळा है, इस पर मांग के देखूं दे। बेटा जनक है। हाँ काका। सरसम कढ़वा ली के तन्ने? हाँ काका, कढ़वा ली मन्ने तो। बेटा, एक काम कर दे। बता काका, के काम सै? मन्ने 1000 रुपये दे दे, सरसम का तेल कढ़वा के ल्याणा है। ले काका। मन्ने बेरा था बेटा, आंट भीड़ में तू ही मेरा काम आवे सै। भगवान तेरा भला करे। ठीक सै काका। बेटा, चिंता ना करिए, तेरी काकी ने दो चार दिन में पेंशन मिलण आली सै, वा मिले पाछे दे दूंगा तेरे। कोई बात ना काका, हो जब दे दियो आराम ते। ठीक सै भाई। वो एकली ए बैठी सै आज तो। हाय मधु, आज सूट ना सिमे, ठाली बैठी, के बात, आसंग कोनी के? ना काकी, आज मेरा सूट सिमण ने जी ए ना करदा। शरीर ने थोड़ा बहुत आराम भी मिलणा चाहिए। सारी हाण काम काम करी जा सूं। ठीक सै बेबे, देर सवेर सही, मेरी बात तेरे समझ में तो आई। धंधा पीट पीट के माड़ी हो जा यार। और के काकी, तू नू बता, गुंजन आजकल मेरी बुराई करे सै के? ए बता तो दूं, फिर मन्ने भी क्यों भुंडी करे है? मेरा जी ना करे तेरे आगे तेरी बुराई बतांदे। फिर के करूं, सारे बगड़ में सब तै बढ़िया मेरी तेरे ही गेल्यां बणे सै। जब मैं तन्ने इसी आच्छी लागूं काकी, तो बता, के कहवै थी वा? ले सुन तो, परसों की बात सै, न्यू बोली, म्हारे घर में तो एक इसी बड्ड मारी सै, काम का हाथ ना लावे, सारा दिन खाट पर पटवारण बणी बैठी रहे। अर और तो और, न्यू बोली, सवेरे आली चा भी ना बणावे, वा भी शर्मा शर्मी मन्ने बणा के देणी पड़े, बड्डी जो ठहरी। अच्छा, या बात सै काकी, रुक तो, तेरे हामी शामी करवाऊं सूं उसने। ए तू पागल हो रही सै के मधु? मन्ने तेरे तै पहले कही थी अक मेरा नाम ना लिए। एक तो मैं तन्ने अपनी करके बताऊं सूं, अर तू मेरे ही बुराई बांधे सै। मेरे होंदे किमे ना कहिए, मेरे जायां पाछे चाहे उसका सिर पाड़ दिए। काकी, तेरे कहे तै रुक गई मैं, ना तो इब बता देंदी उस तलाकण ने। आगे तो मीठी बणे सै, अर पाछे तै एक की दो लगाण लाग रही है। ठीक करया, ले मैं भी चालूं सूं, नहीं तू भी न्यू कह देगी, या काकी रोज की रोज आ बैठे सै एक की दो लगाण ने। ना काकी, इसा कुछ कोनी कहूँ मैं। ना, ना, चालूं सूं। ठीक सै तो। फिर भी और देखेगा कोई, न्यू कह देगा, फिर के सिखांदी होगी बहुआं ने। ठीक सै काकी। जाऊं सूं। अर सुन, मेरा नाम ना ले दिए, ना फिर किमे भी बात ना बताऊंगी। ठीक है। ओहो, इसका मतलब मधु का कान या काकी रोशनी भरे है। या तो पक्की चुगलखोर है। इसके घरां तो लोग रोज उलाहने लेके आवे हैं, नू तो हमारा घर पड़वा देगी। इसका कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। हाँ ए गुंजन। हाँ काकी। ते के कर रही सै? कुछ ना काकी, डांगरां नै न्यार गेरूं हूँ, इब सानी का टाइम हो रहा है। हाँ ए, एक बात बता। के? आजकल मधु तेरे कहेड़े काम नै नाट जा सै के, करै कोनी? हाँ काकी, नाट तो जा है। मन्नै वा किमे बदली बदली सी लागै है। ईब तो मेरे तै बोल चाल भी कम कर रही है, और तो और अपने जूठे बर्तन भी ना धोती। हाँ, या भी किमे सोची समझी चाल होगी उसकी। वा जानबूझ के काम तै टलै है। ना न्यू बता, पहले के इसा करया करदी वा? फर्क तो पड़ रह्या सै, फिर तू ए समझ ले। काकी, मेरा इसा व्यवहार कोन्या, अर मेरे तै उसकी गेल्यां माथा ना मारा जा। वा ना करती तो मैं कर लूँगी काम। अर रही बात, बड्डी भी तो मैं ही हूँ। हाँ ए, न्यू बता, बड्डी सै तो कद ताईं बर्दाश्त करेगी? एक दिन वा तेरे सिर पे बैठेगी। बड्डी सै तो दब के ना रह, चौधर होणी चाहिए तेरी इस घर में। अर फिर गांव में हाड काले तो तू अर जनक करो, वो खेत में अर तू डांगरियां में। वे तो दोनों जणे ठाली बैठे छाया में जी सा ले सैं, अर हम का खां सां, काम का हाथ लाणा नहीं। बात तो काकी तेरी सारी साची है। ये मैं तो कहूँ ए साची सूं, कोई मानना ही कोनी मेरी तो। या काकी अड़ै भी आ ली, या अड़ै भी भाभी के कान भरण लाग रही है। या ना सुधरे, ये तो काका धोरै जाणा ही पड़ेगा मन्नै। काका राम राम। राम राम भाई। काका, मैं तो तेरे धोरै आऊँ था। हाँ बोल भाई, के बात सै? काका, बात तो इसी होगी, वा मेरी काकी सै ना। काका, या है सारी बात। काल नै इस बात के ऊपर म्हारा आपस में सिर फूटै हैं, उसतै पहले एक्शन लेणा ठीक रहेगा। हाँ बेटा राज, ठीक कह तू, पर मैं के करूँ? तेरी काकी की आदत इसी खराब हो रही है, जब तक या किसी का घर नहीं पाड़ ले ना, इतने इसकै रोटी हजम कोन्या हो। काका, इब तू नू भी नहीं कह सकता कि यो काम मेरी काकी ना करया। इस बात खातर मैं तेरे तै वीडियो भी दिखा दी सै। हाँ भाई, वा तो देख ली मन्नै। तो काका, ये मेरी काकी नै घरां बैठ कर तू समझा ले, नहीं गाम राम समझावैगा, फिर तो हमनै भूंडा लागेगा। ये बेरा पाटैगा, दोनों दुराणी जिठाणी आएंगी, उसकी चोटी उसका हाथ में, उसकी चोटी उसका हाथ में। मन्नै मजा ए जिब आवैगा। बड़ी सारे बैठ बैठ बात करया करदी। इब लोग तमाशे देखेंगे, मैं भी देखूंगी। बण दिया काम, और अगला घर देखा है। इस लुगाई नै खा लिए भाई, या नहीं मानै। कदे किसे के आगे किमे लगांदी हांडै है, कदे किसे के आगे किमे बात कह है। या मेरा बोरिया बिस्तरा बंधवा के मानेगी इस गाम में तै। आज उसनै आण दे, आज उसका पूरा रिमांड ल्यूंगा। जीणा हराम कर राख्या है, रोज नए नए उलाहणे ल्यावै। आ जा, तेरी ए बाट में बैठा था मैं। क्या हो गया? आज किसके घरे लड़ के आया सै? ईब तक तो किसे गेल्यां ना लड़्या, पर ईब लड़ूंगा तेरी गेल्यां। अरे, क्या हो गया सै? अरे, मारे क्यों है? अरे, तू हजार बै समझा ली, अक ये लगा दूतरे करणे छोड़ दे, पर तू ना माने। फिर मन्नै इब के करया? अरे, राज अर जनक की बहू के आगे के के बात कह के आ रही है तू? क्यों उनके आपस में भिड़वावै है टूंट? अरे, तन्नै कोई किमे कह दे तो उसकी मान ले, मेरी कदे ना माने। अच्छा, तेरी मानूं ही मैं, हैं? तेरी मान मान के तो मैं दुखी हो रह्या हूँ। कदे कोई उलाहणा लेके आवै सै, कदे कोई लेके आवै सै, हैं? राज अर जनक की बहू नै तू क्यों भड़कांदी हांडै है? क्यों उनका आपस में जूत बजवावै सै, हैं? मन्नै कुछ ना कहा किसे तै, मैं क्यों भड़काऊं थी? मन्नै तो एक कुर्ता का टाका लुआणा था, उए चली जाया करूं उनके धोरै। कुछ ना कही, तू उस दिन भी नाटै थी। उस छोरे नै वीडियो बणा राखी है तेरी, सबूत दिखावै है मेरे ताईं। चल, ओ आगै नै तन्नै दिखाऊं। मैं ना जाऊं। ओए। ओ तन। चल ना री, मार। गर्मी का छाणा काट रहा। ले, ईब तै इस बड़मा नै बर्तन भी नहीं मांजे। लागै काकी आली बात ठीक थी, इसनै किमे ना किमे कहणी पड़ेगी, नहीं तो मेरे सर पे बैठ जाएगी। मधु, मधु। आए मधु, तने इब ताई बर्तन भी ना मांजे, मैं घेर का सारा काम कर आई। ना मांजे, के हो गया? क्यों, तेरे हाथां मेहंदी लाग रही है? मैं कई दिन तै देखण लाग रही हूँ, आजकल तू कोई भी काम करके राजी कोन्या। अच्छा, तू ए करे है सारा काम, मैं तो किमे करती ए कोनी। एक बात बताऊं, इस घर में जो कमाई आण लाग रही है ना, वा मेरी ए है। बस बस, रहण दे, तू अकेली ना कमाती, सारे कमावै। तन्नै कौन सा न्यारे घर भर दिया धन तै? सुण, मेरे गैल फालतू माथा तो मारे ना, तन्नै ये बर्तन मांजणे तो मांज ले, ना पड़े रहण दे, मेरे पै तो मंजै कोनी। तो तू किते की राजकुमारी कोन्या, जो तन्नै हम बैठी नै खुआवांगे। काम नै देख के लड़ाई नहीं करते मधु, हम साझे में रहां हां। मैं घेर का कर आई ना, तो तू घर का कर लेती। तेरे तै घणी पढ़ी लिखी हूँ मैं, अर तेरे तै घणी समझ है मेरे में। मेरे तै घणा ज्ञान देण की जरूरत ना है, जाके अपना काम कर ले, ना थप्पड़ भी बढ़िया मारया करूँ। तू लगाइए हाथ है। तू हाथ की बात करे, मैं तेरी चोटी पाड़ के हाथ में दे दूंगी। आइए, तेरी चोटी पाड़ने वाली नहीं देखूं तन्नै मैं। घणी ऊपर तै होगी मधु तू। मैं तो बड्डी की शर्म कर रही थी, पर तू तो जमा ए सिर पर चढ़ गई। मन्नै भी घणे दिन हो गए, सब आगे चुगली करे जा तू। रुक जा डायन, तन्नै मैं बताऊंगी आज तेरा किसके गैल पाला पड़या है। तेरे बरगी 100 देखी हैं, 100 आवैं 100 जावैं, समझ गई? भाई, यो क्यों हो रहा है? ये क्यों लड़न लाग रहे आपस में? भाई, पहले इन्नै छुड़वा, बाद में जाण के बात है। चल पकड़। छोड़। अरे थम क्यों पागल हो रही हो? क्यों लड़न लाग रही हो आपस में? कई दिन हो गए मन्नै इसके लक्षण देखते हुए। अरे भाई, इस खेल का पर्दाफाश मैं करूंगा। हो रहा पर्दाफाश, गलत बीच में आ गया तू। कर लेण दे मन्नै अपने मन की, इब सुधार देंदी इसनै। डट जा, तेरी भी आंख खुलेंगी। उरै नै आओ, थमनै सारी सच्चाई मैं दिखाऊंगा। आ जाओ। गाल मतना मारिए। भाई राज, आज तै पहले ये दोनों जणी सगी भाण के ढाळ रह्या करती, आज इसा के हो गया, एक दूसरे के खून की प्यासी होगी? भाई तन्नै नहीं बेरा, इनके कानां में जहर भरया गया सै। जहर? किसा जहर है? अर किसने भर दिया इनके कानां में? छोड़ दे ना। मैं बताऊं बेटा, इनके कानां में जहर किसने भरया? इस तेरी काकी ने भरया है। के मतलब? भाभी, थमनै मैं दिखाऊं वीडियो, फिर सारी सच्चाई का बेरा लगेगा थमनै। देख। मेरा घर नै पाड़ण की साजिश हो रही थी, अर मन्नै बेरा ए कोनी। काकी, ये तेरे अच्छे काम हैं के? भाई, तन्नै काम तै फुर्सत हो तो बेरा लागै ना। ये फालतू माणसां के काम होया करैं, अर तेरी काकी तै फालतू इस गाम में कोई सै कोनी। स्याणी, काकी तेरे आगै भाभी की बुराई करया करती, अर भाभी आगै तेरी। सारे गाम नै बेरा है काकी किसी है, अर फेर भी थम इसकी बातां में आगी। हाँ स्याणा, या तो गलती होगी म्हारे पै। पहलां तो हम बड़े प्यार तै रह्या करती, पर जब तै काकी की बातां में आए हैं ना, एक दूसरे की मन ए मन में दुश्मन बन गई हम। हाँ बेबे मधु, काकी की बातां में आकै हमनै गलती कर दी, पर आज पाछै हम इसी गलती ना करां, आगे तै ध्यान राखांगे। गुंजन, तू मेरे तै बड़ी है बेबे, अर मैं छोटी। मन्नै तेरे तै घणी बदतमीजी तै बात करी है, मन्नै माफ कर दिए बेबे। कोई बात ना बेबे, अर गलती तेरे तै एकली तै थोड़ी ना हुई है, मेरे तै भी हुई है, अर आगे तै ध्यान राखांगे कि हम इसी गलती ना करां। ठीक सै। अरे जनक बेटा, किसा रोला हो रहा है? भाई रामफल, या डायण करवा रही है सब कुछ। मेरी लुगाई एक नंबर की चंडाल है। भाई, मैं तो तन्नै पहले दिन कही थी, लुगाई नै काबू में राखै, पर उस दिन तो तू मेरे सिर पै आया। भाई रामफल, उस दिन खातर मन्नै माफ कर दिए, जो मन्नै तेरे ताईं इतना भला बुरा कह्या, तेरी बेइज्जती करी। कृष्ण भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, इब भी संभल जा, टेम सै। भाई रामफल, या किसे का बसदा नहीं देख सकती, इस्से कारण हम बेऔलाद राख दिए भगवान नै, अर इसकी करनी की सजा गेल्यां मन्नै भी मिल रही है। बस काका, माड़ा मन ना करै। मैं थारे सब तै हाथ जोड़ के माफी मांगू सूं। हाँ, मैं मानू हूँ, इसा कोई बुरा काम कोनी जो मन्नै नहीं करया हो। चोरी भी करी मन्नै, चुगली भी करी, अर ये दोनों बहू मन्नै ही भड़काई सै, ना तो ये प्यार तै रह्या करदी। आगे ना करूँ इसा काम। इब तो सबकै समझ में आगी। अर काकी, मैं तन्नै कहूँ, इब भी पश्चाताप कर ले, इब बहुत जिंदगी पड़ी सै। ठीक कहो बेटा तू। शुक्र सै, इब तो अकल आगी। शुक्र सै भगवान का, म्हारा घर पाटण ती बच गया। राम राम जी। वीडियो आपने देख ली होगी, हमने इस स्टोरी में दिखाया कि एक चुगलखोर लुगाई पूरा घर नै पाड़ दे है। इसी चुगलखोर लुगाई तै बच के रहवै। हाँ। मेरे वर्गी चुगली कोई नहीं करे तो ठीक रहे। हाँ भाई, इसी इसी लुगाई हर एक गाम में पाई जा हैं, जो तड़के ते लेके सांझ ताईं यो ए काम करे जा सै, एक दूसरे ने भिड़ावण का। अर फिर आखिर में उनका यो ए नतीजा हो सै, पिटै हैं अर माफी मांगै सैं। फिर के सै भाई, सांप लिकड़ लिया लाठी पीटण तै के फायदा? तो वीडियो थमने किसी लागी, कमेंट और लाइक और शेयर का धुम्मा ठा दिया करो, और कमेंट ज्यादा से ज्यादा करया करो, मन्ने मजा आण लाग गया पढ़ पढ़ के थारे कमेंट। और भाई चैनल ने सब्सक्राइब कर लियो।